1 घंटा हो गया, पसीना तक के निकल गया। अब मिलही कि नहीं? नमस्कार, जोहार संगवारी हो। फाइनली अतका दिन के इंतजार करे के बाद छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में हंडा आ चुके हे। जी हाँ संगवारी, हंडा फिल्म आ चुके हे। आज 5 जुलाई है और मैं अभी आया हूँ रायपुर, राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में फिल्म देखे बर। और आप मन देख सकत हो का माहौल है, पूरा जबरदस्त, जोरदार तरीका से भीड़ दिखाई पड़त हे यहाँ पर श्याम टॉकीज में। और संगवारी हो, आप मन ला खास बात ये बताना चाहत हूँ कि ये जो फिल्म हंडा है, जो फिल्म हा छत्तीसगढ़ के 65 से अधिक सिनेमा घर में लगे है और कई जगह बताया जाथे कि छत्तीसगढ़ से भी बाहर में भी लगे हुए फिल्म हा। और ये जो फिल्म है वो चार शो चलने वाला है। छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे होही संगवारी हो कि चार शो चलने वाले हैं छत्तीसगढ़ में। और देख सकत हो आप मन, जबरदस्त भीड़ दिखाई पड़त है। भैया मन पूरा आए हमारे कचरा। का नाम है भाई? कृष्णा भाई। कहाँ से आज? रायपुर के आ रहा हूँ भाई। टिकट उकट बुक कर डरे? कहाँ बुक है भाई, लाइन लगे, 11 बजे खुलही बोलिस रहिस हे, अभी तक के खोले नहीं है। अच्छा चलो ठीक है, यही के। और यहाँ से भी देखते हैं कहाँ से। का नाम है अंकल? का नाम है अंकल? गुलाब। फिल्म देखे बर आए? देखे ला हन त देखत हन घाम में। टिकट वगैरह मिलिस कि नहीं मिले? कहाँ नहीं पहुँचे, टिकट मिले है। नहीं मिले? कहाँ मिले? अच्छा, कहाँ से आए? बलौद। बलौद कति बलौद? ये दे, अपन पुराना धमतरी। अच्छा, तो फिल्म में एक जानत हस कौन कौन हीरो हीरोइन? हीरो हीरोइन ला नहीं जाना मैं, हाँ, पढ़ाई लिखाई। अच्छा, कब से देखत हस फिल्म? वो जब के गिफ्तार उफ्तार, खुद्दार उद्दार पिक्चर लगे तब के लंबू के। कौन से? खुद्दार। और छत्तीसगढ़ी फिल्म? ये जो चालू करे हैं, तब देखत हैं, ये सबसे पहली छत्तीसगढ़ी फिल्म कौन से देखे रहे? ये देखे हैं, मया। मया ला? आओ संगवारी, एती बर आओ रे भैया मन। का नाम है जी आप मन के? भाई नहीं बोलना चाहते। का नाम है? कमल वर्मा। कहाँ से हो? रायपुर से हैं भाई। यहीं से आज? हाँ। फिल्म देखे बर आज? हाँ भाई। का नाम है फिल्म के? हंडा। हंडा। हीरो हीरोइन के नाम जानता है? नहीं, अमलेश नागेश ला जानता हूँ भाई। अच्छा, तो फिल्म देखे के आए बर का रीजन है, मेन रीजन? भाई, अगले बार अभी पिक्चर जो बनिस नहीं अभी। कौन सी? कब चली गई, याद नहीं, भुला गए। अमलेश नागेश की पहला अभी भुइयां फिल्म। हाँ, भुइयां लगिस नहीं। हाँ। भुइयां वो तो मूवी है, वो देखे, अच्छा लगिस हे। तो देख रहा ना हूँ भाई, देख, ठीक है। ये जो टिकट लाइन लगे है, कतका टाइम हो गया लाइन लगे? 1 घंटा भाई खड़े खड़े धूप में दे। देख सकते हैं संगवारी, 1 घंटा हो गया, पसीना तक के निकल गया। अब मिलही कि नहीं मिलही, का भरोसा हुआ? एक बार देख सकते हो कतका ज्यादा भीड़ लगे है। मिलही, जरूर मिलही, लगे हाँ जबरदस्त तरीका से। और चला अंदर तरफ है, कतका टाइम से अगोरा है भैया। भैया का नाम है जी? राव अप्पा राव। साउथ इंडियन का। साउथ इंडियन से? हाँ। अच्छा, फिर देखने आया था। पिक्चर देखने? हाँ। पिक्चर हीरो हीरोइन के का नाम, पिक्चर के का नाम? तो हंडा पिक्चर है ना? हाँ। तो अमलेश नागेश का फैन है। हाँ। अमलेश नागेश ला कब से देखत हा? तो शुरू से देख रहे थे, बहुत दिन से। फिल्म बनाऊंगा बोल रहे थे। हाँ। क्या, कौन सा हीरो बनोगे कि क्या बनोगे? ना, कुछ भी है, कुछ दिन के बाद ट्राई कर रहे हैं हम लोग। अच्छा। हाँ। तो आप मतलब कितना टाइम हो गया लाइन लगे? तो कम से कम तो आधा घंटा से ज्यादा हो गया। आधा घंटे से ज्यादा हो गए, अभी टिकट नहीं मिले? नहीं मिले, अभी लाइन में खड़ा है। चलो ठीक है, मिलही आप मन अभी। देख सकता हो संगवारी हो, टिकट में लाई 1 घंटा, आधा घंटा हो गया बहुत से लोगन मन ला। और गाड़ी पार्किंग भर के है। और ये संगवारी देख सकता हो, बालकनी जो है वो पूरा हाउसफुल हो गया है। और इधर से भी कुछ कुछ। फाइनली हमन ला टिकट मिल गए और हमन देखे जाबो अंदर। और ओकर से पहले आप मन देख सकत हो बाहर ला कतका ज्यादा क्राउड देखे ल मिलत हे। और बाहर तो पूरा चक्का जाम हो गया, बाहर से आप मन ला दिखात हन हमन। और भी लोगन मन से जान लेथन फिल्म देखे बर कतका एक्साइटमेंट है। इसी बार टिकट उकट मिल गया भैया? हाँ? टिकट मिल गए? हाँ। टिकट मिल गए, कतका एक्साइटेड हम। फिल्म का नाम है? हंडा। हंडा। मिल गया? तीने दान तो मिले यार। अच्छा, फिल्म देखे बर? हाँ। कतका एक्साइटेड है भाई? हाँ भाई। एकदम फुल। सुपर।